નમસ્કાર મિત્રો સ્વાગત છે આપ સર્વનું તમારી પોતાની યુટ્યુબ ચેનલ વિદ્યા શાળામાં સંપૂર્ણ સોલ્યુશનના વિડીયો પ્લસ પીડીએફ બંને મૂકવામાં આવે છે જેની લિંક તમને નીચે ડિસ્ક્રિપ્શન બોક્સમાં આપેલ છે તો આજે આપણે આ વિડીયોમાં ધોરણ સાતની નવી સ્વ પોથીના હિન્દી વિષયના પાઠ નંબર ચાર કથની ઓર કરની તેમનું સંપૂર્ણ સોલ્યુશન આપણે આ વીડિયોની અંદર જોઈશું જે નવી સ્વ પોથી આવેલી છે તેમનું પોસ્ટર અહીં દર્શાવેલું છે જે તમે અહીં જોઈ શકો છો હવે આપણે ભાગ પ્રમાણે સ્વ પોથી આવશે આ આપણો બીજો ભાગ છે તેમાં દરેક વિષયમાં એક બે ચેપ્ટર આવશે તેવી જ રીતના ત્રીજો ભાગ અને ચોથો ભાગ પણ આવશે તો આ સંપૂર્ણ સોલ્યુશનની પીડીએફની લિંક તમને નીચે ડિસ્ક્રિપ્શન બોક્સમાં મળી જશે

अटले के बॉक्स में खरा का निशान कीजिए नंबर एक मनुष्य को अभिमान है तो अपने गुणों पर नंबर बे मुहल्ले के लोग सुबह शाम पार्क में टहलने लगे नंबर त्र मनुष्य स्वयं को समझता है गुणों की खान नंबर चार सज्जन फूल क्यों तोड़ते हैं तो पूजा के लिए नंबर पाँच पोते शब्द का अर्थ है पुत्र का पुत्र

वाक्य कौन किससे कहता है लिखिए नंबर एक पूजा के लिए फूल तोड़ रहा हूँ तो तख्ती लगाने वाले सज्जन लोगों से कहते हैं नंबर बी भाई साहब बस में सिगर सिगरेट पीना मना है बस कंडक्टर एक यात्री से कहते हैं नंबर तीन तुम्हारे पिताजी से कहो कि मैं मकान का किराया लेने आया हूँ मकान मकान मालिक बच्चे से कहते हैं પ્રશ્ન બે પરિચ્છેદ પ્રશ્નો કે સહી વિકલ્પ ચૂન નિશાન કીધે તો અહીં જે પરિચ્છદ આપેલો છે જેને તમારે ધ્યાનપૂર્વક વાંચી અને તેની નીચેના જે વિકલ્પો આપેલા છે તેમાં તમારે જવાબ લખવાનો છે નંબર એક સમય કે સદુપયોગ કા સીધા સાદા અર્થ હે તો ઉચિત સમય પર ઉચિત કાર્ય કરના નંબર બે मटोल करने की आवश्यकता किसे नहीं पड़ती समय के पाबंद व्यक्ति को नंबर तीन महापुरुषों ने समय को क्या माना है सच्चा गुरु नंबर चार इस परिच्छेद में आत्मसंतोष के लिए किस शब्द का प्रयोग किया गया है आत्मतुष्टि नंबर पाँच शब्द की गलत जोड़ पहुँचानिए बर्बाद निर्माण नंबर छ देर आए दुरुस्त आए कहावत का अर्थ क्या होता है पहुंचने में उम्मीद से ज्यादा वक्त लगाया पर शकुशल प्रश्न परिच्छेद के आधार पर प्रश्नों के उत्तर दीजिए नंबर समय के अलावा क्या क्या वापस नहीं आ सकता है तो समय के अलावा बचपन वापस नहीं आ सकता मुँह में से निकले हुए शब्द कमान में से निकले हुए तीर बंदूक में से निकली हुई गोली आदि चीजें वापस नहीं आ सकती है नंबर बे बुद्धिमान व्यक्ति क्या करता है तो बुद्धिमान व्यक्ति समय का पाबंद होते हैं वो अपना कार्य समयानुसार करते हैं वह अपने समय का सदुपयोग करता है नंबर त्राम समय की व्यावहारिक मान्यता क्या है तो समय की व्यवहारिक मान्यता यह है कि वह एक बार चला गया तो वापस नहीं आता इसीलिए उचित समय पर उचित कार्य कर लेना चाहिए वरना बाद में हमें पछताना पड़ता है नंबर चार गद्यांश को उचित शीर्षक दीजिए समय का महत्व नंबर पांच समानार्थी शब्द लिखिए नंबर एक टाल मटोल मेल નંબર બે નિકમમાં બેકા નંબર ત્રણ શિક્ષક ગુરુજી અધ્યાપક નંબર ચાર લક્ષ્ય ધ્યેય નંબર છ વિરોધી શબ્દ લીખીએ તેમાં નંબર એક સદુપયોગ દુરુપયોગ સંતોષ અસંતોષ આરંભ અંત ગુરુ શિષ્ય પ્રશ્ન નંબર ત્રણ નિમ્નલિખિત કો ફિરસે લખીએ તો અહીં જે પરિચ્છેદ આપેલો છે એને આપણે પાછો લખવાનો છે જે તમે અહીં જોઈ શકો છો आ रीतना प्रश्न लखवा अ प्रश्नों के उत्तर लिखिए नंबर एक बरसात के मौसम में पौधे लगाने से क्या फायदा होता है तो पौधे को विकसित होने के लिए हवा पानी और गर्मी की जरूरत पड़ती है बरसात के मौसम में बारिश होती है इसीलिए पौधे को हवा पानी और गर्मी आसानी से मिल जाती है इसीलिए बरसात में पौधे लगाने से फायदा होता है नंबर बे ईश्वर ने मनुष्य को किन गुणों से सवारा है तो ईश्वर ने मनुष्य को सोचने विचारने और कल्पना करने के लिए मस्तिष्क दिया है उसने मनुष्य को अच्छे बुरे का निर्णय करने के लिए विवेक बुद्धि दी है वाणी का वरदान भी केवल मनुष्य को ही मिला है मनुष्य जैसा सुंदर शरीर किसी दूसरे प्राणी का नहीं है इस प्रकार ईश्वर ने मनुष्य को अन्य प्राणियों से श्रेष्ठ बनाया है नंबर त्रा बाग में टहलने से क्या लाभ होता है बाग में टहलने से हमारी सेहत अच्छी रहती है प्रातः काल टहलने से न केवल शारीरिक बल्कि मानसिक क्षमता भी बढ़ जाती है एवं तनाव दूर हो जाते हैं खास बात यह है कि इससे मधुप्रमे के रोग में लाभ होता है नंबर चार मकान मालिक क्यों हंसने लगा तो जब किराएदार से मकान मालिक किराया मांगने आया तो किरायादार ने अपने बच्चे को समझाकर भेजा जब बच्चा गया बच्चा गया तो मकान मालिक ने उससे कहा तुम्हारे पिताजी से कहो कि मैं मकान का किराया लेने आया हूँ बच्चे ने टपक से जवाब दिया पिताजी ने कहा है कि वे घर पर नहीं है बच्चे की बात अनुसार मकान मालिक हंसने लगा प्रश्न चार ब प्रश्नों के उत्तर लिखिए नंबर एक फूल सबको अच्छे क्यों लगते हैं तो तुमने जवाब भाई तुमने आपे लोच है जो तुम्हें ही जो शोक हो नंबर बी तुम्रपान वर्जित तुम्रपान वर्जित है यह वाक्य कहाँ कहाँ से लिखा होता है कहाँ कहाँ पर लिखा होता है यही तुमने आपे लोच है ત્યાર પછી છે નંબર ત્રણ આપ કિન કિન જગહો પર કતાર મેં ખડે રહેતે હે તો તેમનો જવાબ પણ અહીં તમને આપેલો છે જે તમે અહીં જોઈ શકો છો ત્યાર પછી નંબર ચાર હમ હસી કે પાત્ર કબ બનતે હે તો તેમનો જવાબ અહીં તમને આપી દીધેલો છે ત્યાર પછી નંબર પાંચ ગલત સે કામ કરને સે ક્યાં હોતા હે તો તેમનો પણ અહીં જવાબ તમને આપ્યો છે જે તમે અહીં જોઈ શકો છો त्यार नंबर छ, सम्मान पाने के लिए आप क्या क्या करेंगे त्यार पांच नीचे दिए गए विराम चिन्हों का प्रयोग इकाई के जिस वाक्य में हुआ हो ऐसे दो दो वाक्य ढूंढ कर लिखे नंबर एक पूर्ण विराम ईश्वर ने मनुष्य को अन्य प्राणियों से श्रेष्ठ बनाया है कई गुणों से संवारा है नंबर बे अर्धविरा आदर्श की बात तो करते हैं पर इन्हें अपनाते नहीं एक दिन की बात है जब बिजली के बिल जमा करने नंबर योजक चिन्ह मोहल्ले के लोग सुबह शाम पार्क में टहलने लगे आते जाते सब उसको पढ़ते कोई भी फूलों के नहीं तोड़ते नंबर चार अवतरण चिन्ह बसों में लिखा होता है धूम्रपान करना निषेध है सज्जन ने कहा मुझे ज्यादा जब समय तक थोड़े रुकना है मैं तो सामान लेकर अभी चला जाऊंगा नंबर पांच प्रश्न सूचक चिन्ह फूल सबको अच्छे क्यों लगते हैं लोग कहाँ कहाँ कतार में खड़े रहते हैं प्रश्न पांच नीचे दिए गए वाक्य में सही स्थान पर उचित विराम चिन्ह लगाकर वाक्य फिर से लिखिए नंबर एक युधिष्ठिर भीम अर्जुन नकुल और सदैव पांच पांडव थे तो आ रीतना लगावा बीजु वाक्य वेदांत कलकत्ता चला गया है पूर्ण विराम नंबर त्र कौन कहता है कि अल्पविराम अवतरण चिन्ह भारत विज्ञान में पीछे है अवतरण चिन्ह पूरा पूर्ण विराम नंबर राधा कृष्ण नाच रहे है पूर्ण विराम नंबर पाँच चाणक्य ने कहा अल्प विराम अवतरण चिन्ह मैं तुम्हारी रक्षा करूँगा अवतरण चिन्ह पूरा पूर्ण विराम प्रश्न नंबर छह शब्दों को उचित क्रम में रखकर अर्थपूर्ण वाक्य लिखिए તો જોઈએ અહીં જે શબ્દો છે તે આડાવાળા છે આપણે સાચું વાક્ય લખવાનું છે તો પહેલું વાક્ય આપણો સાચું બનશે जब सच्चाई पता चलती है तो वह पछताने लगता है બીજું વાક્ય फूल तोड़ना મનાહ છે ત્રીજું વાક્ય પરિવાર વાલે સ્નેહની વર્ષા સે મન કો गुदगुदाते हैं ચોથું વાક્ય રામ લક્ષ્મીમન ઓર સીતા વન મે ગયે प्रश्न सातव पुस्तकालय का उपयोग करके कहावतों का अर्थ लिखिए नंबर एक चोर चोर मोसेरे भाई एक जैसे लोग एक साथ रहते हैं नंबर बी एक पंथ दो कांच एक साथ दो लाभ प्राप्त करना नंबर तन जान बची लाखों पाई जीते रहना सबसे बड़ा धन है मरने से बच जाने भी बड़ी बात है नंबर चार दीवार के भी कान होते हैं तो गुप्त परामर्श एकांत में करने पर भी तशर्क रहना चाहिए नंबर पाँच जिसका खाइए उसका गाइए जिससे लाभ उसी की तरफाद, तरफदारी नंबर छोटा मुंह बड़ी बात तो अधिकारी द्वारा कई हुई गैर जिम्मेदारी की बात प्रश्न सात ब कहावतों के अर्थ के उचित विकल्प चुनकर बॉक्स में खरा का चिन्ह कीजे नंबर एक गुरु गुड़ चेला चीनी तो गुरु की योग्यता चेले से बढ़ जाना नंबर बे जान है तो जहान है जान बचाना प्रथम कर्तव्य है नंबर त्रन चिराग तले अंधेरा दीपक के नीचे अंधेरा नंबर चार जैसी करनी वैसी भरनी उपरोक्त में से एक भी नहीं नंबर पांच नेकी की ओर पूछ पूछ तो भलाई करने के लिए किसी से क्या पूछना प्रश्न आठ असनाओं को जातिवाचक भाववाचक और समूहवाचक में वर्गीकरण कीजिए जातिवाचक संज्ञा हरियाली बीमारी पंछी सागर आभूषण पुस्तक भाववाचक संज्ञा बुढ़ापा सच्चाई समूहवाचक संज्ञा गुच्छा झूंड वर्ग परिवार गिरो, प्रश्न आठ ब रेखांकित संज्ञा के प्रकार लिखिए जो पेलू अहिंसा भाववाचक नंबर गिरो समूहवाचक नंबर तर सागर जातिवाचक नंबर चार गंगा व्यक्तिवाचक संज्ञा नंबर पांच भीड સમૂહ વાચક નંબર છ લડાઈ ભાવવાચક પ્રશ્ન નંબર નવ અપની રાખે એક જે તમે અહીં જોઈ શકો છો નંબર બે દુકાનદાર કે જગા આપ હોતા તો આપને બેટે કો સ્કૂટર પાક કરીને દે તે તો તેમનો જવાબ પણ અહીં તમને આપેલો છે જે તમે અહીં જોઈ શકો છો પ્રશ્ન નંબર 10 નિમ્ન લિખિત વિષય પર અપને વિચાર લખ્યા નંબર એક મોબાઈલ સે લાભ યા हानि તો મોબાઈલ સે ક્યા લાભ હોતા હૈ ઓર ક્યા हानि હોતી હૈ તો ઇધર ફાયદે યાની કી લાભ આપેલા છે જે તમે અહીં જોઈ શકો છો તો આ રીતના તમે તમારી નોટબુક માં પણ લખી શકો છો ત્યાર પછી તેમાં આપેલું છે નુકસાન તો તેમનું પણ અહીં જો હબ આપેલા છે જે તમે અહીં જોઈ શકો છો અને તમે તમારી નોટબુક ની અંદર લખી શકો છો ત્યાર પછી નંબર 2 આપકો કક્ષા મે پڑھના અચ્છા લગતા હે યા ઓનલાઈન તો તેમનો જો આપણ અહીં આપેલા છે જે તમે અહીં જોઈ શકો છો ત્યાર પછી છે નંબર 3 પ્રકૃતિ કા સંતુલન બનાયે રાખને કે લિયે ક્યાં કરના ચાહીએ તો અહીં જવાબ આપેલો છે જે તમે જોઈ શકો છો ત્યાર પછી છે નંબર ચાર તકનીકી કે જ્યાદા પ્રયોગ છે લાભ યા હાનિ તો તેમનો જવાબ પણ અહીં તમને આપેલો છે જે તમે અહીં ધ્યાનપૂર્વક જોઈ શકો છો અને તમે તમારી નોટબુકની અંદર સારા અક્ષરે લખી શકો છો તો વિદ્યાર્થી મિત્રો ફરી આપણે મળીશું જે બીજા વિષયની નવી સુવાધ્યપૂર્તિ આવી ગઈ છે તેમના સંપૂર્ણ સોલ્યુશનના વિડીયો સાથે આ વિડીયોની લિંક તમે તમારા મિત્રો દોસ્તોને જરૂરથી શેર કરજો જેથી તે લોકોને સોલ્યુશનનો લાભ મળી રહે આ વિડીયોની પીડીએફની લિંક તમને નીચે ડિસ્ક્રિપ્શન બોક્સમાં મળી જશે તો તેનો અભ્યાસ કરી લેજો